ताए भैया ताहे लरुआल बारा ओकरा से मिलला बड़ी दिन हो गइल बा। ते तला थे हो ओकरे से ओ तला थे ते तला थे आ था बुद्ध दैनी हमारे भी दो दाल बा मिलवा दे मिलाऊ ना आवा थू ना गलिया केने बाड़ू हमार ललिया और देखो ना यारावा के पैसन भइल बा हलिया बढ़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल बा जीना ले लो पुदीना पुदीना लेला पुदीना लेला पुदीना लेला पुदीना भरिया के हसीना रे रबिया नायिका रे लूटा ना भैया तलाई माला तनी नितला ना नितला जल्दी नितला बाला हो नितला ना नितला जल्दी नितला बाला हो मिले थाती आइल तोहर दाँव के लाभाला हो मिले थाती आइल तोहर साथी तो अब तली सोचा तानी बारह बाबा झट देखता रही तो सनो मामा से हमारा मिला न मायरा ना तो हम दे देम यही जे पर नाम हो बेची गावत नी गंगा मायरा। 1 मिनट भाभी आती हूँ। तो साथ तो अब यहाँ अरे यार सब कुछ चेक ले रहे हैं। हटो हटो। अरे भैया तो सूतिया बना हुआ बोला तो कहाँ जाए। तो आप लोग देख सकते हैं हमारे गांव के इतना लड़के और बूढ़ जवान सब लोग इकट्ठे हुए हैं हम लोग